ভাই ঠিক আছে হাই করে দেন হাই মারান দেখুন গাইস বর্তমান আমার টিম কুটুরপাড় গাঁও পৌঁছাছে और আমার টিম আসছে বর্তমান क्रिकेट ग्राउंड से ऊपर होच्छे कुटुरपाड़ क्रिकेट ग्राउंड से ऊपर होच्छे बाबा हल्ला गला ग्राउंड को पहुंच नहीं पाया अच्छी ना कौन तो हम ग्राउंड पहुंच चल kaso to suena tomo na कैच है ये अरे 8 बोल रहा तो